ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ओम नमो ह्रीं श्रीं क्लीं
ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः। ॐ नमो ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्सौं पद्मावते देव्ये नमो नमः।